जय जोहार, मैं प्रगति अग्रवाल अउ आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21। चलो एक नजर डालथन मंझनिया के खबर मा। निलंबित सांसद मन के बहाली बर राहुल के धरना, राष्ट्रपति कहिस माफी मांगे बिना विचार नइ करे जाही। ओमिक्रॉन वेरिएंट के खतरा के मद्देनजर केंद्रीय स्वास्थ्य मंत्री ह राज्यन के संग बुलाइस अहम बैठक। अरविंद केजरीवाल के बड़े दावा, आम आदमी पार्टी म आना चाहत रहिस सिद्धू, कांग्रेस ला छोड़े बर हे तैयार। धान खरीदी बर जवाद तूफान के खतरा, 4 दिसंबर के आंध्र ओडिशा तट ले टकराही चक्रवाती तूफान, छत्तीसगढ़ म घलो आंधी बारिश के आसार। बिहार विधानसभा म शराब मिले ले हंगामा, तेजस्वी यादव ह मांगिस सीएम ले इस्तीफा। यूपी टीईटी पेपर लीक मामला म खुलासा, बिना टेंडर निकाले पेपर छापे के दिए रहिस ठेका। बुंदेलखंड म अखिलेश के विजय रथ यात्रा आज, सपा ले गठबंधन वाले नेता घलो होही शामिल। गुजरात म बारिश के चलत समुद्र म डूबिस 12 बोट, 10 ले ज्यादा मछुआरा गायब। हुक्का बार बर बिलासपुर हाईकोर्ट ह प्रतिबंध के कार्रवाई म रोक लगाइस, कहिस बिना कानून लाए नइ करा सके बंद। ओमिक्रॉन ह बढ़ाइस चिंता, मंत्री विधायक स्कूल बंद करे के करिस मांग, स्कूल संगठन ह जताइस विरोध। अइसने ही तमाम जानकारी बर हमर चैनल ला लाइक और सब्सक्राइब करना झन भूलू और नोटिफिकेशन बर बेल आइकन घलो दबाहू। आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।